देखो गुरु लोगन, ये पोस्टर के बात करबो तो ये पोस्टर ह ना धमाल मचा दे हे। और ये पोस्टर ला देख के ये समझ आ जात हे कि नहीं, ये मूवी ह कतना बड़े ग्रांड लेवल में बनने वाला हे। देखो यार, बचपन से हमन ना राम और सीता के कहानी, टीवी शो और मूवी, अब तो वेब सीरीज भी निकल के आवे, और ये सब चीज ला देख के हमर दिलो दिमाग में ना सिर्फ एक ही तस्वीर नजर आथे, और वो ये हरे। अरे भाई, ये वाला नहीं यार, ये वाला और ये वाला। और ये सब चीज देख के आप मन के दिमाग में कभू ये चीज नहीं आहे का कि छत्तीसगढ़ में घलो कोई एको ठक रामायण के कहानी से रिलेटेड कोई मूवी बने या तो छत्तीसगढ़ी रामायण बने? ऐसे कभी विचार आप मन के दिमाग में नहीं आए? मोर विचार में तो आते रहथे और मैं ये सब चीज के बारे में सोचते रहता हूँ। और फाइनली बहुत इंतजार के बाद हमर छत्तीसगढ़ में ना राम सीता के कहानी ऊपर एक मूवी आने वाला हावे, जेन मूवी के नाम हावे सिया के राम। अउ आप मन ला जान के बहुत ज्यादा खुशी होही कि ये मूवी में ना हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार मान कुरैशी, अउ पोस्टर ला देख के ये भी पता चलत हावे कि ये मूवी में भोजपुरी के सुपरस्टार प्रदीप पांडे उर्फ चिंटू पांडे घलोक हावे, जेन ह ना ये पोस्टर में तबाही दिखत हावे। अउ ये मूवी में रावण के किरदार निभाने वाला हे, ऐसे लगत हावे। देखो यार, ये पोस्टर ला देख के उतना ज्यादा कुछ पता तो नहीं चले कि ना ये मूवी में अउ कौन कौन हावे ऐसे करके, सिवाय मान कुरैशी अउ चिंटू पांडे के। देखो, ये मूवी के निर्माता के बात करबो तो ये मूवी के निर्माता हरे गुरुविंदर सिंह अउ निर्देशक हरे अभिषेक सिंह, जेन ह ना बहुत ही अच्छा अच्छा छत्तीसगढ़ी मूवी बनाए हावे, जेन में से ओकर एक ठक मूवी के नाम हावे हमर बघवा दबंग दरोगा राजा, स्टारिंग अनुज शर्मा जी के साथ बनाए हावे, अउ दूसरा मूवी के नाम हावे मैं दिया तैं मोर बाती, स्टारिंग दिलेश कुमार साहू। अब मूवी लेकर आत हावे मान कुरैशी के साथ सिया के राम। बहुत ही अच्छा मूवी होने वाला है, ये पोस्टर ला देख के लगत हावे। और ये मूवी ह ना कुछ अलग लेवल में बनने वाला है, ऐसे लगत हावे, काबर कि ये में ना भोजपुरी के सुपरस्टार चिंटू पांडे घलोक हावे, त ये मूवी ह दो भाषा में रिलीज हो सकथे, भोजपुरी और छत्तीसगढ़ी दोनों भाषा में। तो देखो, अब छत्तीसगढ़ी और भोजपुरी दोनों इंडस्ट्री ह ना एक दूसरे के साथ मिल के काम करत हावे, बहुत अच्छा भी लगत हावे। अउ अइसने हमर छत्तीसगढ़ ह आगे भी बढ़ही अउ मूवी क्षेत्र में बहुत अच्छा अच्छा मूवी भी लही। अरे वो आगे ये मूवी से कोई भी जानकारी आही तो आप मन ला बता दूँ मोर वीडियो के जरिए से। तो अगर आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक कर सकते हो। अगर आप मन ह मूवी अउ सॉन्ग से रिलेटेड कुछ भी जानकारी जानना चाहत हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख सकते हो, काबर कि मैं ह मूवी अउ सॉन्ग से रिलेटेड वीडियो बनाते रहथों अउ छोटे मोटे अपडेट भी देते रहथों। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।